বেদ পুরাণের মার্গ তো চলতে পারবো না। জি বাবা। হ্যাঁ, কেমনে শান্তি মিলব? জি বাবা। বাবু সাহেব হইলে চলবো না। জি বাবা। দিতে পারবো না। জি বাবা। হ্যাঁ, কেমনে যাইব? শান্তি মিলব না। এই যে তোমাকে বিভূতি আহে, বিভূতিতে যেতে পারবো না। জি বাবা। এই আমার কাছে কমাইবে কম। হ্যাঁ, ভজন ভক্তি তোমরা করো, বাড়িতে করো, আমরা চাই না। জি বাবা। জি এত বাবা। সরল না ভক্তি করা? জি বাবা। এত সরলই যদি তো সাধু হন, এত না। জি বাবা। ইন্দ্রিয়কে জিতব বহুত কঠিন। জি বাবা। আর ত্যাগ করব জি বাবা। বহুত কঠিন। নরেশের ভাই আমার কইছিলাম তোমার বহু নিও, তাতে কেতনা বড় তেজিয়ে গেছে। জি বাবা। একদিন যদি না যায় গোলাম হয়ে যায়। জি বাবা। কেমনে গেল? জি বাবা। যে পরীক্ষা, এই পরীক্ষা কেন দেখব? জি বাবা। আরে আমি যদি এক কথা কই, সব बाबा বগরা, रोडी की गाड़ी आ गई बाबा। আরে সব अच्छा এক কথা যদি কই, हाँ बाबा। আরে নয়া বাজারে দাবার দন বেচলেও চালে দিয়ে পারবো না। हाँ बाबा। আহ, জি বাবা। নয়া বাজারের মধ্যে খালে কম, আরে তুই কোন সালে আছে যাই দিব? আদম্বরী বুঝলে, বড় মানা গেছে নয়া বাজার। জি বাবা। ওই কথা পালন করতে পারবো না। জি বাবা। আরে সালে সোনার পাহাড় কি নিব না? জি বাবা। আর এমন মানুষ আছে সোনার পাহাড় না নিব? জি বাবা। জি জি বাবা। জিব্বা বাইরে নিব, আরে ছুইব না। সারে কুত্তা, তোমরা কুত্তা। জি বাবা। আদম্বরী সারা। হ্যাঁ, একজনে পালিশ করে, একজনে ই করে, সারে একজনের সব কাম করে, একজনে জানো। আদম্বরী সারে কারিগর আদম্বরী। জি বাবা। মাথা চোখ, আর কথা ঠিকানা নাই, ইয়ার ঠিকানা নাই, কারিগরি করবার আইনি। বুঝলা, জি বাবা। কাম হুজাই কইয়া করি। জি বাবা। আমার জন্মটা দিলে সারে পিঠে হয়ে গেল। এই কাম দেখলে একলা কাম করবো। अकेला ही सब काम करे। हाँ ये काम अलग अलग ना करे हमारे पेट के हालत खराब हो अरे की जमा दे पॉलिश में नहीं करूँगा, लकड़ी का वो करे, धंधा में ना रमेश कह रहा हमारे देश में भी है। रोज की कहानी होगी आपको तो बहुत किल मार रहा है। अरे पार्टी लगवानी पड़ेगी। अपने आप को कारपेंटर कहला। বুঝলো, যত মুল্লুক আছে জি বাবা। যে আমার দেশ হইল बढ़िया। जितने भी मुल्क है उसमें बाबा का मुल्क बढ़िया है। बांग्लादेश अच्छा है। अरे में सबसे खारा पानी तो नहीं। पानी का नाम ही जे जाने जाओ पानी खाली भरा, खाली मीठा मीठा। रमेश कोई परेशान हुआ ना, हमारे देश में मीठा पानी। नदियाँ है ना बाबा, वहाँ तो अच्छी अच्छी बाबा। सब नदी, हाँ बाबा। नदी उसले नौका, मेगा नदी खाली मीठा पानी, मीठा पानी। बाबा मेघना नदी भी उधर ही है ना? अब सब जाता नदी को नदी सब बांग्लादेश। बाबा कंक्रीट की गाड़ी आ गई बाबा। हाँ? कंक्रीट की गाड़ी आ गई बाबा। ठीक है, बाबा रोड़ी आ गई, रोड़ी। रोडी आ गई बाबा। अच्छा ले आ गया, जाओ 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 अच्छा जाओ ले जाओ। अच्छा नदी में कंक्रीट कहाँ गए? जाओ जाओ
आने दाल माता माता का पूछना हाँ पूछो। आगे ले जाओ, खाना ले जाओ, जाओ जाओ जाओ। मंदिर पे गर्मी ज्यादा तो ठंड ज्यादा कुछ कुछ खाना ले जाओ। बोलना है बोलो, फिर मैं बंद कर- आदम बोली, आदम बोली, साले साले। हाँ? और इन दादा पूजे जैसे ना और मारे जलवार और नामना बोल भाई। नवरत्न नवरत्न आइए हमारे लोग मिल हाँ हाँ बस मैं मोटरसाइकिल से चल जाऊँ हमारे लोग ना मिला तो जाए क्यों? ना। दिन लेर भी तो आनी पड़ी मैंने। हेलो नहीं मैं देख लिया, नहीं तो कार कर ले बैठूंगा फिर। और राजू का सब्जी मंडी से फोन है वो है की बात? टमाटर बोलता है और भी काम नहीं यार दो हाँ, की बात? दफ्तर बैठ के और पोस्टर कार्टून वगैरह है। लगा लेंगे दफ्तर में, मतलब देख ले क्या भाव